नमस्कार मु जगदीश आपणक ପାଇଁ ନେଇକି ଆସିଛି ଆଜି ସକାଳର କେତୋଟି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଖବର ସେଥିପାଇଁ ଭିଡିଓଟିକୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖିବାକୁ ମୋର ଅନୁରୋଧ। ଚାଲନ୍ତୁ ଆଜି ସକାଳର ଖବର ଉପରେ ନଜର ପକାଇବା। प्रथम खबर पाकिस्तान वर्षा और वन्यजनित मृत्यु संख्या 130 ऊर्ध्व होइतिबा बेले 462 रु अधिक लोक आहत होइछन्ति। पाकिस्तान विपर्यय परिचालना कर्तृपक्ष पक्षरु कुहा जायछि जे गत 48 घंटा मध्यरे पंजाब प्रदेश रे 10 जन लोक प्राण हराइछन्ति। 20 तारिख रु 25 तारिख मध्यरे देशर विभिन्न स्थान रे मौसमी जनित प्रबल वर्षा झड़ एवं बन्या हेबा नै सतर्क सूचना दिया जायथिबा बेले एही घटना घटिछि बोली पाणीपाग विभाग कहिछि। चलନ୍ତୁ नजर पकेଇବା परवर्ती खबर उपरे। डिजिटल इंडिया अभियान रे आउ एक पाद आगको बढ़ाइल भारत सरकार मेरा राशन 2.0 मोबाइल एप्लिकेशन रो शुभारंभ करिसेंती। एही ऐप जरिया रे राशन कार्ड धारी माने निज मोबाइल फोन को ही राशन कार्ड भाबर व्यवहार करि परिबे एवं अनेक सुविधा लाभ उठ करि परिबे। वन नेशन वन राशन कार्ड योजना रे एक अंश भाबर एही ऐप खाद्य सुरक्षा क्षेत्र रे स्वच्छता एवं सुविधा आनिबा पय लक्ष्य रहिछि। एहा द्वारा राशन कार्ड धारी देशर जेकोसी स्थान रे सरकारी बंटन व्यवस्था पीडीएस मध्य निजर प्राप्य शस्य खाद्य पाई परिबे बोली सूचना आछि। चलନ୍ତୁ नजर पकाया परवर्ती खबर उपरे। शिक्षानुष्ठान रे छात्रीक सुरक्षा पाई राज्य सरकार को बड़ घोषणा। उच्च शिक्षानुष्ठान पाई कार्यकारी हेबो शक्तिश्री कार्यक्रम एनै घोषणा करछन्ती मुख्यमंत्री मोहन चरण माझी। उच्च शिक्षा विभाग पक्षरु स्वतंत्र कार्यक्रम हातकु निया जिवो। महिलांक सुरक्षा और निरापत्ता पाई कार्य करिवे एवं एथि पाई एक 6 जणिया प्रशिक्षण कार्यक्रम करा जिवो। शक्तिश्री मोबाइल ऐप मध्य कार्यकारी करिवो जदि छात्र असुविधार पड़ती नाम गोपन रखी पंजीकृत करि परिबे। चलନ୍ତୁ नजर पकाया परवर्ती खबर उपरे। राज्य में पुणी एक लघुचाप सृष्टि होई पारे। आसंता 21 तारिख उत्तर बंगोपसागर एक घूर्णिबलय सृष्टि संभावना रहिता बेले 24 तारिख पश्चिम बंग संलग्न उत्तर बंगोपसागर में लघुचाप सृष्टि हो बोली वरिष्ठ कृषि पाणीपाग विभाग विशेषज्ञ प्रोफेसर सुरेंद्रनाथ पस्पाल पूर्वानुमान करिसेंती। पश्चिम बंग संलग्न उत्तर बंगोपसागर में लघुचाप सृष्टि पर से स्थान रे 3 दिन जाए रहिबो एवं 26 तारिख रे स्थलभाग को जियो बोली सूचना मिलिछि। वर्तमान जे लघुचाप सक्रिय अछि सेही भली हेबाकू थिबा लघुचाप धनबाद पटना प्रयाग और ग्वालियर दे दिल्ली आड़ को जाई पारे बोली सूचना आसिया बेले एही लघुचाप आसंता 24 तारिख रे सृष्टि स्पष्ट चिह्नित लघुचाप रूपे हेबो। 30 तारिख सुधा अवपात्र रूप नै पारे बोली डॉक्टर पशुपाल कहिसेंती। संभाव्य लघुचाप प्रभाव रे 22 तारिख अपराह्न रु 25 तारिख जाए राज्य रे अधिकांश स्थान रे वर्षा हेबार संभावना रहिछि। 24 और 25 तारिख अनेक स्थान रे मध्यम धरणर वर्षा लागि रहिया बेले सुंदरगढ़ झारसुगुड़ा संबलपुर बलांगीर बौद्ध मैनपुर और फुलबाणी रे किछि स्थान रे भारी वर्षा होई पारे। 19, 20, 23 और 24 तारिख रे राज्य रे बिजुली और घड़घड़ी संभावना अधिक बोली पाणीपाग विभाग आकलन करथिया बेले सृष्टि होइथिया लघुचाप उत्तर मध्य प्रदेश ऊपर रहिथिबा बेले उत्तर बंगोपसागर रे जहां मौसमी ट्रफ लंबिछि। ट्रफ प्रभाव रे 19 और 20 अर्थात आज राज्य रे विभिन्न स्थान रे स्वल्प मध्यम धरणर वर्षा होई पारे। अभ्यंतरीण अंचल स्पष्टता मध्यम वर्षा सहित घड़घड़ी भी बोली पूर्वानुमान करछि पाणीपाग विभाग। भारतीय पाणीपाग विभाग आईएमडी मध्य आगरु लघुचाप नै पूर्वानुमान करथिया बेले 24 तारिख बेलकू आउ एक लघुचाप सृष्टि होई पारे बोली कुहा जाउछि। 19 तारिख 24 तारिख जाए किछि स्थान रे प्रबल वर्षा होई पारे एवं 20 तारिख रे मयूरभंज केन्दुझर देवगढ़ अनुगुल संबलपुर बौद्ध कंधमाल कलाहांडी सोनपुर रायगढ़ कोरापुट और गजपति किछि स्थान रे वर्षा रही पारे। अभ्यंतरीण ओडिशा और दक्षिण ओडिशार विभिन्न स्थान रे घड़घड़ी सह वर्षा संभावना रहिथिया बेले रायगढ़ कोरापुट मयूरभंज केन्दुझर सुंदरगढ़ गजपति स्थान रे प्रबल वर्षा सह 30 रु 40 किलोमीटर बेगर पवन बहिबार संभावना रहिछि। 21 रे कोरापुट रायगढ़ गजपति गंजाम कलाहांडी और कंधमाल रे प्रबल वर्षा संभावना रहिथिया बेले 22 रे मयूरभंज केन्दुझर सोनपुर बौद्ध बलांगीर कलाहांडी कंधमाल गजपति और रायगढ़ रे किछि स्थान रे प्रबल वर्षा होई पारे बोली पाणीपाग विभाग आकलन करछि। चलନ୍ତୁ नजर पकाया परवर्ती खबर उपरे। कर्नाटक रो उपमुख्यमंत्री डीके शिवकुमार को गाड़ी दुर्घटना रो शिकार होइछि। मिलिथिबा सूचना मुताबिक डीके शिवकुमार एक्सकॉट गाड़ी ओलटी पड़िछि। दुर्घटना ड्राइवर समेत 5 जन एक्सकॉट कर्मी आहत होइथिबार सूचना आसिथिबा बेले एही घटना उपमुख्यमंत्री को सुरक्षित अछंती बोली सूचना आछि। दुर्घटना रे आहत भी होई नाहंती एवं एक्सकॉट गाड़ी डिवाइडर रे पिटी होई रास्ता रे ओलटी पड़िछि। एथिरे 5 जन एक्सकॉट कर्मचारी आहत होइछंती एवं आहतंको मौसुरी हॉस्पिटल रे भर्ती करा जायछि एवं चिकित्सा करा जाउछि।
ଡିକେ ଶିବ କୁମାର ଦୁର୍ଘଟଣାରେ ଆହତ ଲୋକଙ୍କ ସହିତ ଚିକିତ୍ସା ଲାଗି ବ୍ୟବସ୍ଥା କରିବାର ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଥିବା ବେଳେ ଏସ୍ପି ମଲ୍ଲିକାର୍ଜୁନ ବାଲାଦଣ୍ଡି ହସ୍ପିଟାଲ ଗସ୍ତରେ ଯାଇଛନ୍ତି। ଚାଲନ୍ତୁ ନଜର ପକାଇବା ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଉପରେ। ଏକ ନିଶାମୁକ୍ତ ଭାରତ ଗଠନ ଦିଗରେ ଯୁବ ଆତ୍ମୀୟଙ୍କ ସମ୍ମିଳନୀ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭୂମିକା ରହିଛି ବୋଲି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି କହିଛନ୍ତି। ଏ ସମ୍ପର୍କରେ ଏକ ଲେଖାକୁ ଗଣମାଧ୍ୟମରେ ସେୟାର କରି ସେ ଏହି କହିଥିବା ବେଳେ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ମୋଦି କହିଛନ୍ତି କେନ୍ଦ୍ରମନ୍ତ୍ରୀ ମନସୁଖ ମାଣ୍ଡବୀୟ ଏହି ଏକ ଲେଖା ମଧ୍ୟରେ ନିଶାମୁକ୍ତ ଭାରତ ଗଠନ ଲାଗି ଆତ୍ମୀୟ ସମ୍ମିଳନୀ କିପରି ସହାୟତା କରିଥିବ ତାହା ସେ ବିସ୍ତୃତ ଭାବରେ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। କେନ୍ଦ୍ର ଯୁବ ବ୍ୟାପାର ଏବଂ କ୍ରୀଡ଼ା ମନ୍ତ୍ରୀ ମନସୁଖ ମାଣ୍ଡବୀ କହିଛନ୍ତି ଯେ 2047 ସୁଦ୍ଧା ବିକଶିତ ଭାରତ ଗଠନ ଲାଗି ସମସ୍ତ ଲକ୍ଷ୍ୟ ପୂରଣ କରିବା ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। ସେ କହିଛନ୍ତି ଦେଶର ଯୁବପିଢ଼ିଙ୍କୁ ନିଶାମୁକ୍ତ କରିବା ଅଭିଯାନରେ ଆବଶ୍ୟକ ରହିଥିବା ବେଳେ ବାରାଣସୀରେ ଯୁବ ଆତ୍ମୀୟ ସମ୍ମିଳନୀର ଉଦ୍ଘାଟିତ ଅଧିବେଶନରେ ଉଦ୍ବୋଧନ ଦେଇ ଶ୍ରୀ ମାଣ୍ଡବୀୟ କହିଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରଥମ ରାଷ୍ଟ୍ର ଭାବରେ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏହି ଅବସରରେ ସେ ରାଷ୍ଟ୍ର ନିର୍ମାଣ ସହଯୋଗ କରିବାକୁ ଯୁବପିଢ଼ିକୁ ଆହ୍ୱାନ କରିଥିବା ବେଳେ କେନ୍ଦ୍ରମନ୍ତ୍ରୀ ଶ୍ରୀ ମାଣ୍ଡବୀୟ କହିଛନ୍ତି ଯେ ଯୁବପିଢ଼ିଙ୍କୁ ସଶକ୍ତ କରାଯାଇଛି ଏବଂ ସେମାନେ ଦେଶ ଗଠନରେ ସକ୍ରିୟ ଭାବରେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରିବେ ତାହା ସୁନିଶ୍ଚିତ କରାଯିବ। ନିଶାମୁକ୍ତ ଭାରତ ଗଠନ ଲାଗି ଲୋକମାନଙ୍କୁ ଅଭିଯାନରେ ସାମିଲ ହେବାକୁ ଏବଂ ଶପଥ ପାଠ କରିବାକୁ ସେ ଆହ୍ୱାନ କରିବା ବେଳେ ଏହି ଅବସରରେ କେନ୍ଦ୍ର ସାମାଜିକ ନ୍ୟାୟ ଓ ସଶକ୍ତିକରଣ ମନ୍ତ୍ରୀ ଡକ୍ଟର ବୀରେନ୍ଦ୍ର କୁମାର ଯୁବପିଢ଼ିଙ୍କୁ ନିଶାମୁକ୍ତ କରିବା ପାଇଁ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ଅନେକଗୁଡ଼ିଏ ଯୋଜନା କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରୁଥିବା କହିଛନ୍ତି। ଆୟୋଜିତ ସମ୍ମିଳନୀରେ ଗୃହ ରାଷ୍ଟ୍ରମନ୍ତ୍ରୀ ନିତ୍ୟାନନ୍ଦ ରାୟ ଯୋଗ ଦେଇ କହିଛନ୍ତି ଯେ କାଶୀ ହେଉଛି ଏକ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ସହର ଏବଂ ଏହିଠାରୁ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଯାତ୍ରା ଆରମ୍ଭ ହୋଇଥାଏ। ଏହି ସମ୍ମିଳନୀରେ ଦେଶର 100ରୁ ଅଧିକ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଓ ସାମାଜିକ ସାଂସ୍କୃତିକ ଅନୁଷ୍ଠାନଗୁଡ଼ିକରେ 500ରୁ ଅଧିକ ଯୁବ ପ୍ରତିନିଧି ଯୋଗ ଦେଇଛନ୍ତି। ଏହି ସମ୍ମିଳନୀରେ ବିଷୟବସ୍ତୁ ରହିଛି ବିକଶିତ ଭାରତ ପାଇଁ ନିଶାମୁକ୍ତ ଯୁବପିଢ଼ି। ଚାଲନ୍ତୁ ନଜର ପକାଇବା ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଉପରେ। ଏମ୍ସରେ ଚିକିତ୍ସାଧୀନ ଥିବା ବଳଙ୍ଗା ପୀଡ଼ିତାଙ୍କୁ ନେଇ ବଡ଼ ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ। ଦରକାର ପଡ଼ିଲେ ଦିଲ୍ଲୀକୁ ଏୟାରଲିଫ୍ଟ ହେବ ବୋଲି କହିଛନ୍ତି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ। ମିଳିଥିବା ସୂଚନା ଅନୁଯାୟୀ ପୁରୀ ବଳଙ୍ଗାରେ ଜଣେ ମହିଳାଙ୍କୁ କେହି କିରୋସିନ ଢାଳି ନିଆଁ ଲଗାଇବା ଘଟଣା ଏବେ ସାରା ରାଜ୍ୟରେ ଚହଳ ପକାଇଛି। ଜଣେ ପରେ ଜଣେ ଛାତ୍ର ପୋଡ଼ି ହେବା ଘଟଣା ସଭିଙ୍କୁ ସ୍ତବ୍ଧ କରିଦେଉଥିବା ବେଳେ ବଳାଙ୍ଗୀ ପୀଡ଼ିତାଙ୍କ ଅବସ୍ଥା ଗୁରୁତର ଥିବା କହିଛନ୍ତି ଏମ୍ସ ନିର୍ଦ୍ଦେଶକ। ଆସନ୍ତା 48 ଘଣ୍ଟା ତାଙ୍କ ପାଇଁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବୋଲି କୁହାଯାଇଥିବା ଏହାପରେ ଯାଇ କିଛି କହିହେବ ବୋଲି ମେଡିକାଲ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ତେବେ ପୀଡ଼ିତା ଏବେ ଭେଣ୍ଟିଲେସନରେ ନାହାନ୍ତି ବରଂ ଆଇସିୟୁରେ ଅକ୍ସିଜେନ ସପୋର୍ଟରେ ଅଛନ୍ତି। ତାଙ୍କ ଶରୀରର ପ୍ରାୟ 70%ରୁ ଅଧିକ ପୋଡ଼ିଯାଇଥିବା ବେଳେ ଏହା ସେକେଣ୍ଡ ଓ ଥାର୍ଡ ଡିଗ୍ରୀ ବର୍ନ ବୋଲି କହିଛନ୍ତି ଏମ୍ସ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ। ପୀଡ଼ିତା କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଥିଲେ ବି ମାନସିକ ଅବସାଦ ଭିତରେ ରହିଛନ୍ତି। ବେଳେବେଳେ ତାଙ୍କ ରକ୍ତଚାପ କମ୍ ହୋଇଯାଉଥିବା ବେଳେ ତେଣୁ ଅବସ୍ଥା ଗୁରୁତର ରହିଛି ବୋଲି କହିଛି ଏମ୍ସ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ। ଚାଲନ୍ତୁ ନଜର ପକାଇବା ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଉପରେ। ତେଲୁଗୁ ଚଳଚ୍ଚିତ୍ର ଜଗତର ଜଣାଶୁଣା ହାସ୍ୟ ଅଭିନେତା ଫିସ୍ ଭେଙ୍କଟଙ୍କ 53 ବର୍ଷ ବୟସରେ ଦେହାନ୍ତ ହୋଇଛି। ଗତ ଶୁକ୍ରବାର ଅର୍ଥାତ୍ ଜୁଲାଇ 18, 2025 ହାଇଦ୍ରାବାଦର ଏକ ଘରୋଇ ଡାକ୍ତରଖାନାରେ ସେ ଶେଷ ନିଶ୍ୱାସ ତ୍ୟାଗ କରିଛନ୍ତି। ଦୀର୍ଘ ଦିନ ଧରି କିଡ୍ନି ଜନିତ ସମସ୍ୟାରେ ପୀଡ଼ିତ ଥିଲେ ଏବଂ ତାଙ୍କର ଦୁଇଟି ଯାକ କିଡ୍ନି କାମ କରିବା ବନ୍ଦ କରିଦେଇଥିଲା। ତାଙ୍କର ପ୍ରକୃତ ନାମ ଭେଙ୍କଟରାଜ ଥିବାବେଳେ ସେ ତାଙ୍କର ନିଆରା ତେଲୁଗୁ ଉଚ୍ଚାରଣ ଏବଂ ଅଭିନୟ ଶୈଳୀ ପାଇଁ ଦର୍ଶକଙ୍କ ମହଲରେ ବେଶ୍ ଲୋକପ୍ରିୟ ହୋଇଥିଲେ। ଚିକିତ୍ସା ପାଇଁ ତାଙ୍କୁ ନିୟମିତ ଡାଏଗ୍ନୋସିସରେ ରଖାଯାଇଥିବା ବେଳେ ପରେ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥା ଗୁରୁତର ହେବାକୁ ଭେଣ୍ଟିଲେସନ ମଧ୍ୟରେ ରଖାଯାଇଥିଲା। ଡାକ୍ତରମାନେ ତାଙ୍କର କିଡ୍ନି ପ୍ରତିରୋପଣ ପାଇଁ ପରାମର୍ଶ ଦେଇଥିବା ବେଳେ ଯେଉଁଥିପାଇଁ ପାଖାପାଖି 50 ଲକ୍ଷ ଟଙ୍କାର ଆବଶ୍ୟକ ଥିଲା। ଅର୍ଥ ଅଭାବରୁ ତାଙ୍କ ପରିବାର ଚିକିତ୍ସା ପାଇଁ ଆର୍ଥିକ ସହାୟତା ଲୋଡ଼ିଥିବା ବେଳେ ଅଭିନେତା ପବନ କଲ୍ୟାଣ ଏବଂ ବିଶ୍ୱକ ସେନ ଭଳି କିଛି କଳାକାର ତାଙ୍କୁ ଆର୍ଥିକ ସହାୟତା ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ ମଧ୍ୟ ତାହା ପର୍ଯ୍ୟାପ୍ତ ନଥିଲା ଏବଂ ଠିକ୍ ସମୟରେ କିଡ୍ନି ଦାନ ନ ମିଳିବାରୁ ତାଙ୍କର ଦେହାନ୍ତ ହୋଇଥିଲା ବୋଲି ସୂଚନା ଆସିଛି।